जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। पति के दीर्घायु सेती बेलादुला डोंगियापारा के महिला मन वट सावित्री के करिन पूजा। आप मन ल बता दें कि सक्ती जिला के जैदपुर ब्लॉक के डिजिटल पंचायत बेलादुला के डोंगियापारा म 26 मई दिन सोमवार के सौभाग्यवती महिला मन अपन पति के दीर्घायु के कामना कर वट सावित्री के व्रत रखिन अउ मंझनिया बेरा म what people के पूजा कर पति के दीर्घायु के कामना तक करिन, जेमा ग्राम पंचायत बेलादुला के सरपंच डॉक्टर नीरा शिवनारायण सिदार पहुंच के लोगन मन ला का कुछ संदेश दिन हे, देखव हमर खास रिपोर्ट। मैं बेलादुला के रहोइया हूँ, अउ मैं जैसे तीजा व्रत ला करथव, तसने इस साल मोर दीदी बहिनी मन ला देख के मैं शुरू साल उपवास ला रखे हूँ वट सावित्री के, और मोर घर में बढ़िया से सुख समृद्धि आवय, और मोर पति के लंबी उम्र के लिए मैं ये व्रत ला रखे हूँ। और मैं वट सावित्री माता से प्रार्थना करत हूँ कि सब हमन दीदी बहिनी सब ये व्रत ला रखे हन, ओकर मनोकामना ला पूर्ण करी। आप ये उपवास ला कतका दिन हो गे रहत? मैं शुरू साल रखे हूँ, मोर दीदी बहिनी मन ला देख के मैं इस साल शुरू साल है मोर। अच्छा। ये जो पूजा करे आए हा, आप मन कहाँ आए हा पूजा करे? ये जगह के नाम बतावा। जगह के नाम है छोटे डोंगिया पारा। मैडम जी, आपके परिचय बतावा और नाम बतावा, ओकर बाद में जो आप उपास रखे हा, ओकर बारे में बतावा। बोला ना। कविता चंद्रा मोर नाम, मैं सलोनी कला के। ये जो उपास रखे? सावित्री के व्रत रखे हैं, मोला 10 साल हो गए अपन पति के लंबी उम्र में। करके सब झन भाभी उभी करके हमन यही बना पूजा करत हन वट सावित्री के। कथा होही अभी, ओह अपन पति के उपास है, बढ़िया लंबी उम्र के कामना के लिए हमन उपवास ल रखथन। आप मन के परिचय बता दिहा, नाम। हाँ, मोर नाम पिंकी चंद्रा है, मैं हाँ बेलादुला के बेटी हाँ, इधर शादी होके गे हाँ। ये जो लाल के बेटी हाँ। एला कतका दिन से आप मनात हव? 4 साल हो गए, 4-5 साल हो गए। मैडम जी, आप मन के परिचय बतात, हमर चैनल के दर्शक मन ला बताहा, ये जो वट सावित्री के जो उपवास है, ओकर बारे में बतलाहा। जय जोहार, मोर तरफ से सीधी पंचायत में मैं डॉक्टर मीरा शिवनारायण सिदार, बेलादुला ग्राम पंचायत के मैं सरपंच हूँ। आज वट सावित्री के मोर बेलादुला गांव के मोर बेटी मन, बहू मन, मोर महतारी मन आज सुंदर मजा के व्रत ल रखे हैं, जेमा अपन पति के लंबी उम्र के लिए और अपन घर के सुख समृद्धि बर आज सुंदर मजा के वट सावित्री पूजा करत हैं और बिल्कुल अपन मनोकामना ला पूरा करे बर आज ये तपस्या ला करत हैं। तो मैं आए रहे हमर बेलादुला चौक छोटे डुंगिया पार में, जेमा सुंदर मंजा के मोर एक गांव के दीदी बहिनी मन आज वट सावित्री के पूजा ला करत। तो बिल्कुल मैं वट सावित्री माता से मैं विनती करत हूँ कि बिल्कुल ओमन के मनोकामना ला पूरा करही। जय जोहार।